जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं झन भूलो माँ बाप ला, छत्तीसगढ़ी नाच पार्टी मोखा वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ ज्ञान से भरे हुए गम्मत झन भूलो माँ बाप ला। जी हाँ संगवारी हो, ये गम्मत के नाम हरे झन भूलो माँ बाप ला, अउ नाचा पार्टी के नाम घलो हरे झन भूलो माँ बाप ला। त चलो आओ संगवारी, देखथन हमन ये बेहतरीन गम्मत के भाग 1। मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले, छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले। तैं ह पलट के आ, तैं ह पलट के आ, चिरैया बोले, सुनो, सुनो, छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले। छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले। चल भैया, तुंहर घर विश्वकर्मा भगवान के पूजा करे हो, है नी? तब प्रसाद घलो देवगा, है? हाँ, हम ते ले चल, ठीक, घर डाहन जात हंव भाई। ए, अरे, घर में कोनो नइ दिखे। सुखिया, ए सुखिया। अई, आगे सीमत के बाबू, पाँव परत हंव। खुश रहो। का होगे वो, काबर अब्बड़ चिल्लात रहे? ए, कहाँ गे रहे हो? अई, मोला पूछे सुख, हाँ? सीमत के बाबू। हाँ? मैं ह ना, हाँ। वो दीदी घर बैठे ल गे रहेंव या। दीदी घर बैठे ल गे रहे? हाँ यार। ले, ए ह दीदी घर बैठे ल गे हे, मैं प्रसाद झोंके ल गे हंव, अउ घर के हाल देखत हस। हिम्मत के बाबू, हाँ। मैं बैठे बर गेंव ना, हाँ। लइका मन अंगना में खेलत रहिस हो। अइसे? हाँ वो। अब कहाँ गे हे वो? हिम्मत के बाबू, हाँ। हो सकथे लइका मन ना, हाँ। आज विश्वकर्मा देखे बर या। विश्वकर्मा देखे बर? हाँ वो, उही डाहन गे होही हिम्मत के बाबू। एक काम कर, हाँ। तें रह घर में, हाँ। मैं हिम्मत ल बला के लात हंव। जल्दी आबे ना। हाँ। ए हिम्मत, हिम्मत। धरती मेरी माता पिता, धरती मेरी माता पिता, मुझको तो अपना सा लागे सारा जहां, मुझको तो अपना सा लागे सारा जहां। धरती मेरी माता पिता, धरती मेरी माता पिता। बाबूजी। हाँ। पाँव परत हंव बाबूजी। खुश रह बेटा। पाँव परत हंव माँ। खुश रह बेटा। का होगे बाबूजी? कहाँ गे रहे गा? मोला कहिस बाबूजी। हाँ, हाँ। मैं ह स्कूल डाहन गे रहेंव। हाँ। अउ ओती ला हंव बाबूजी। हाँ, हाँ। मोर संगवारी मन ह हाँ। विश्वकर्मा भगवान मढ़ाय बाबूजी। हाँ, हाँ। त मोला बलाय रहिस ना, मैं उही डाहन गे रहेंव गा। अरे बने करे गे रहे ते गा। हाँ। घरो डाहन देखे करो गा। काबर बाबूजी? देखत हस, कतना बगरे हे तेला। अरे बाप रे, यहाँ दार चाउर ला का बगरा हे गा? इहीच बात ला मैं तोला पूछथंव, त तें मोला पूछथस ले। सुनत हस बाबूजी, हाँ। मैं घर ले गे हंव ना, हाँ, हाँ। माँ घर में रहिस तइसे लागथे गा। अरे वो ह तोर बड़े दाई घर चल दे रहिसे। अइसे? हाँ, अउ ये कहाँ हे नरेश? नरेश? हाँ। स्कूल डाहन गे रहिसे। हाँ। अउ वहू आइसे त उही डाहन गे हे का कथंव बाबूजी? अइसे? हाँ। एक काम कर, घर में रह, हाँ? हाँ। अउ मैं नरेश ला बला के लात हंव। ठीक हे बाबूजी। ए नरेश! झिलमिल सितारों का आंगन होगा, झिलमिल बरसता सावन होगा। झिलमिल सितारों का आंगन होगा, झिलमिल बरसता सावन होगा। ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा। झिलमिल सितारों का आंगन होगा, झिलमिल बरसता सावन होगा। बाबूजी, पाँव परत हंव। खुश रह बेटा, खुश रह। माँ, पाँव परत हंव। खुश रह बेटा। भैया, पाँव परत हंव। खुश रह भाई। काबर चिल्लात रहे गा? अरे, कइसे नइ चिल्लाबे गा? हाँ। कहाँ गे रहे कथंव गा? मोला कहे गा? हाँ। मैं हा अभी थुहा विश्वकर्मा जयंती मनात ना। हाँ, हाँ। अब विश्वकर्मा जयंती हमन हा जानथस नहीं। हाँ, हाँ। सब संगत साथी हरे। हाँ, हाँ। त ओकरे सब प्रसाद बांटे बर हमन लगे रहे। अइसे? हाँ, हाँ। अब प्रसाद ल झोंकत हस ते डहान। हाँ, हाँ। अब घर के हाल। ओहो, यहाँ चाउर दाल कोन बगरा हे गा? ये देख ना। तोला मैं पूछथों त ते मोला पूछथस। तब मैं गे हों त भैया रहिसे, माँ घलो रहिसे। हाँ, हाँ। अउ ओकर बाद आके देखथों त यहाँ चौरदार बगरे। सब उमन घूमे चल रिहिस गा। हाँ। हाँ। का बाबूजी, ये दार चाउर बर कहत हस ते ह गा? हाँ, हाँ। देख बेटा। हाँ। हम गरीबी जीवन में जियेन हिम्मत। सही बात हे बाबूजी। आज एक एक दाना बर तरसत रहेन बेटा। हाँ बाबूजी। अइसे लक्ष्मी के कृपा होइस। हाँ। हमर का चीज के कमी हे? कोई चीज के कमी नहीं हे बाबूजी। ये बात हे बेटा। हाँ। अब हम तुमन ला छोटे ले बड़े करेन। हाँ बाबूजी। आज तुमन ला काम संभाले लागही बेटा। हाँ बाबूजी। बात हे, भगवान प्रभु श्री रामचंद्र का किहिस एक दिन? बाबूजी। हाँ। प्रातः काल उठ के रघुनाथा, माता पिता गुरु नाम। हाँ बाबूजी। हिम्मत। हाँ बाबूजी। हाँ, तुमन ला छोटे ले बड़े करेंव बेटा। हाँ बाबूजी। आज घर के कार्यक्रम ला तुमन संभालू, हमर 2 दिन के जिनगानी हे बेटा। हाँ, हाँ। आज मर जाबो, कोई हे नहीं बेटा। हाँ बाबूजी। हिम्मत। हाँ बाबूजी। हमर घर से का चीज की कमी नहीं रहे? कोई चीज की कमी नहीं हे बाबूजी। बाबूजी, हाँ। हमर घर 50 एकड़ खेत हे गा, हे ना? 50 एकड़ खेत में दू ठन मोटर पंप हे, हाँ। दू ट्रैक्टर हे। हाँ। भगवान के दे हमर घर बैंक बैलेंस हे बाबूजी। हाँ, हाँ, सही बात। देख बेटा, हाँ। आज तोर मोर जियत ले तुमन बराबर बराबर हिस्सा बांट लो बेटा। हाँ। हे नहीं? कल मर जाबो तुमन झगड़ा लड़ाई मत हो। हाँ बाबूजी। हिम्मत। हाँ बाबूजी। ते का काम करबे बेटा? मोर इच्छा ल पूछथस बाबूजी। हाँ। सुनत हस बाबूजी। हाँ। तैं मेहनत कर करके बाबूजी, हाँ। मोला इतना पढ़ाएस लिखाएस बाबूजी। हाँ बेटा। मोर इच्छा हे बाबूजी, हाँ। नौकरी करे के विचार हे बाबूजी। बढ़िया बात हे बेटा। हाँ बाबूजी। ते का काम करबे नरेश? बाबूजी, हाँ, हाँ। तैं मोला पूछेस या का करबे बेटा कहिके। हाँ। आज ते इतना कमाए, इतना कमाए, हाँ। एक एक धन ल ते बचा के हमर घर में आज पूरा खेत खार में लगाए। सही बात। अब वो खेत खार के किसानी करइया कोई नहीं हे। हाँ। हे ना? ट्रैक्टर बर यदि ड्राइवर लगाथन बाबूजी, हाँ। त हमला विश्वास नहीं होल धरे। हाँ। एकर से अच्छा मैं ही कहत रहे हूँ, हाँ। कि ये धरती माता के सेवा मैं करतेंव कहत रहे हूँ बाबूजी। बहुत अच्छा बात बोलत हे बाबूजी नरेश। एक बात अउ हिम्मत। हाँ बाबूजी। ये बात मैं कोनो जगह नहीं बतावँव बेटा। का बात हे बाबूजी? ये कहत होबे। हाँ। नरेश ला सग भाई होही कि। मैं तो सग भाई कथों बाबूजी। नो हे बेटा। हाँ। हम राजिम के पुन्नी के मेला गेन बेटा, तोर माँ सा। हाँ बाबूजी। एक दिन के बात हे। हाँ। जैसे हम कुलेश्वर मंदिर के पचरी चढ़त रहेन बेटा। हाँ बाबूजी। कोन अभागिन, कोन दुष्टिन ओला जान। हाँ गा। ओ लइका कहाल कहाल के रोही माँ। हाँ बाबूजी। तोर माँ के ममता नहीं मारिस बेटा। हाँ बाबूजी। ओ लइका हम घर में ला हन बेटा। हाँ। ते दिन ले तो सग भाई बने सिंह। बाबूजी। हाँ। तैं सोचत होबे बाबूजी। हाँ। अगर सच्चाई ला हिम्मत ला बता दूँ, हाँ। त नरेश ला अपन भाई अपनाए बर इनकार कर दिही करके। बाबूजी, हाँ। तैं तो ये बात ला बता के बाबूजी, हाँ। बहुत अच्छा काम करे बाबूजी। बाबूजी, हाँ। सुनत हस बाबूजी, हाँ। मैं जतका प्रेम नरेश ला पहिली करत रहेंव बाबूजी, हाँ। ओकर से बढ़ के प्रेम करहूँ बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी, हाँ। सुनत हस बाबूजी, हाँ। मैं जैसन पहिरहूँ बाबूजी, हाँ। वैसे मोर छोटे भाई नरेश ला पहिराहूँ बाबूजी। बहुत बढ़िया बात हे। बाबूजी, हाँ। मैं जैसन खाहूँ बाबूजी, हाँ बेटा। मोर छोटे भाई नरेश ला खिलाहूँ बाबूजी। सही बात बेटा। बाबूजी, हाँ। मैं जतना संपत्ति पाहूँ बाबूजी, हाँ। बराबर संपत्ति मोर छोटे भाई नरेश ला दूहूँ बाबूजी। हाँ बेटा। सुखिया। का होगे हिम्मत के बाबू? नाश्ता बन गे? हाँ वो। जा नाश्ता। हाँ। तैं उड़ियाबे मोर चंदा, मोर आँखी के तारा बन के, मोर आँखी के तारा बन के। तैं उड़ियाबे मोर चंदा, मोर आँखी के तारा बन के, मोर आँखी के तारा बन के। अंधरा के आँखी बेटा, लंगड़ा के साथी, बांझ के बेटा, अउ दुखिया के साथी। बिल्कुल सही बात हे बाबूजी। अंधरा के आँखी बेटा, लंगड़ा बैसाखी, बांझ के बेटा, अउ दुखिया के साथी रे। हाँ बाबूजी। नरेश। हाँ बाबूजी। जेकर आँखी नहीं हे बेटा। हाँ बाबूजी। वो दुनिया दुनिया ल घूम के आ जाथे बाबूजी। जेकर एक तो पैर नहीं हे बेटा। हाँ बाबूजी। वो अपन बैसाखी के सहारा आ जाथे, चल देथे बाबूजी। जे माता के बाल गोपाल नहीं हे। हाँ बाबूजी, भगवान ओकर सहारा हवे बाबूजी। तै उड़िया बे रे मोर चंदा। वाह बाबूजी। मोर आँखी के तारा बाबूजी। वाह बाबूजी वाह। वाह माँ वाह। वाह बाबूजी, तैं तो हमर दोनों भाई ल अइसे बात बताए, अइसने ल कथे ना, मुखिया मुख को चाहिए खान पान सब एक, पाले पोसे सकल अंग तुलसी संत विवेक। अइसन सियान मन के वाणी, अइसन ग्राम के वाणी, अइसन समाज के वाणी, हर समय इज्जत होथे बाबूजी। हाँ बेटा। माँ, तैं तो हमला माँ दे, अउ तो ममता देस, है ना? आज हम तोला का कहन माँ, माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। देखा रे दादी को, आज मोर सियान हा मस्त नाचत गावत तुमका घर में आत रहिसे, आज ओला कइसे लगत हे? एकदम उदास बइठे हे। जाके पूछथों, आज ओ काबर उदास बइठे हे? हिम्मत के बाबू, ये हिम्मत के बाबू। हाँ, सुखिया। कस सियान, हाँ। तैं कइसे एकदम उदास बइठे हस या? सुखिया। हाँ। लइका मन आज घर में रहय सुखिया। हाँ, हिम्मत के बाबू। घर गदगद बोले वो। आज लइका मन अपन निकल गए सुखिया। लगे सुखिया। बात तो सही हे हिम्मत के बाबू। हाँ। हिम्मत के बाबू। हाँ। आज तैं मन ला उदास करबे वो। हाँ। त आज हमर काम ह नइ बने हिम्मत के बाबू। सही बात हे। हिम्मत के बाबू। हाँ। खेत डहन जातेन या, आज डिपरा मन ला खन के ना, आज खोदरा मन ला पाट देतेन हिम्मत के बाबू। तैं अइसे कहत हस सुखिया। हाँ हिम्मत के बाबू। चल खेत डहन जाबो, रापा कुदारी धर के। हाँ। धर ले कुदारी गा किसान, धर ले रे कुदारी गा किसान। चल गा। मोर बाबूजी मोला पूछिस, तोर का इच्छा हे करके। मोर बाबूजी ला बोलेंव, बाबूजी, मोर नौकरी करे के विचार हे करके। पर एक ठो बात हे, नौकरी करे बर करहूं, पर मैं नौकरी में जाहूं, तब मोला रांध पसा के कोन दिही? अउ ये मोर कपड़ा ला कोन कांचही? तब का करों? एक काम करथों, नौकरी खोजे के पहिली छोकरी खोज लेथों। पर यहू बात हे, छोकरी खोजे बर खोजहूं, पर कहां जाहूं? हां, मोर यार दोस्त मन बताए रहिसे कि शहर में एक ले से एक लड़की मिलथे करके। चल शहर जाके देखना चाहिए, कइसे प्रकार के लड़की मिलथे। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन, चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के तब कइसे पोंडा पोंडा हो गे हो? वतिक देर तो उहाँ जात ले बइठे हे, अभी कइसे आल पाल हो गे हो? उपास हे गा, सब सुते ल गे हे। तब काली उपास रही त रात भर बइठे का होई? अरे रात भर बइठ जाती, तीने दिन के सगाई। तहन अपन तो घर तो जाना चाहिए। रात भर बइठे का हो जाते, समझ नइ आय। का करबे दीदी, ये दे बहुत ही जला बिन आ हों। अउ ये दे बिन पहुँचे हों। अउ घर के हालत ला देखो दाई। मैं बने हमर घर टूरी ल केहे रहे हों, मैं बेटी मैं तीजा जात हों 3 दिन बर कहिके, अई मोर आत ले बने घर दुवार ला बने साफ कर दे कहिके। अउ ये चंडालिन कहाँ गे हे तेकर अता पता नहीं हो। ये टूरी चलवंतिन हो। ये गर्मी के दिन मा पीपर तरी। कहाँ गे हे चंडालिन? अउ पोंपो सीटी बजाए। लाली पिवरी रूप ल देख के मोर दिल ह ललचाए, गोरी मोला घामन दे। आई हो। कहाँ गे? रानी मोला चूमन दे। वाह, वाह। तरी तरी मोला चुचवाए, मजा उड़ाए। रानी मोला चूमन दे, तरी तरी मोला चुचवाए। गोरिया न मजा उड़ा ले, गोरिया न मजा उड़ा ले, गोरिया न मजा उड़ा ले। माँ, ए माँ। ये कहाँ भूकंप हरे हो? हैं? काँप रहा तू यहाँ? खुशी रह बेटी। हाय, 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 हाय। ये का ए टूरी? बात वाला टिंग टिंग खाने जा। बकबक तो बकबक करत हे। ये का ए टूरी? काई मोर परसत आई आ। मैं कथों दाई, 3 दिन के तीजा ल मैं गे हों, हमरो दाई एक दिन के चंद्रा नइ देखा। त ये कहाँ तीजा गे रिहिस हे वो? तीजा नइ गे रहेंव माँ। हाँ? एती भखारा गे रहेंव या। आई गे रहे त? विश्वकर्मा माढ़े त देखे बर। हाँ, हाँ। त लुगरा अच्छा लगिस त दुकान ले तोर बर लेके लात हँव। आई ला? हाँ माँ। आई, आई, मोर बर लाने टूरी? हाँ या। माने जची टूरी मोर में। आई, आई, आई टूरी। का होगे? मैं तोला पूछथों। हाँ। आई बने चिल्लाहूँ, त ये गली गली का पों पों बजाथस। पों किस माँ? आई? सुनत हस माँ? हाँ बेटी। 28 तारीख के नहीं या? आई, आई। डीजे डांस प्रतियोगिता हे या? कहाँ? मोखा में। आई मोखा में? हाँ। आई, आई, त उहिचे में नाचे ल जात हूँ माँ। आई। प्रैक्टिस करत रहे हूँ या। आई मोखा में नाचे ल जात हस। हाँ। आई त मोखा सियान मन त मोर करा रही चल। काबर हो? आई मोला निर्णायक रखे टूरी। निर्णायक? हाँ बेटी। सुनत हस माँ? हाँ? मोला फर्स्ट देबे या। हाँ दाई, एकर गाना पों पों में फर्स्ट देबे ना माँ। बेटी, हाँ? मैं उहाँ निर्णायक रहूँ, मोर संग में तीन चार झन अउ रही बेटी। हाँ? अब मोर बेटी हरे कहिके 100 नंबर ला दूहूँ, त वो चार झन तो अंडा दिही रे। मोला नइ पटाबे माँ। ओ नइ चले बेटी वइसा। ते मोर कइसे गाना सुना बेटी, ते पूरा निर्णायक मन हाल जानो। दूसरा गाना गाना। दूसरा गाना सुना न बेटी, तब तो मजा आही। सही में? हाँ, ले, जल्दी सुना बेटी। ले, सुन माँ। एक बहिनी, बहिनी। पान तुम्हारे। आई का देवता सो? आई। आई, आई कथे दाई, त का लेबे हो? तो डोकरी दाई। ओ खटिया रेंगा, आज मोर दाई तहन मुलाकात करके आ मोर दाई ले बे रे। हाय बेटी, हाँ माँ। ते ह निर्णायक रहूं कथस ओ। अते रही रही पूरा मतलब पे लिपत ह। त तोला कोन ह 100 नंबर ला दिही? बने नहीं हे माँ। अरे बने नहीं हे बेटी, अइसे नहीं चली उहाँ। का हे? उहाँ बड़े बड़े नचइया, बड़े बड़े सिंगर, तब वो चीज आही बेटी। हाँ माँ। वो नचई में ढंग ना ढंग रे। का हो? अई हमर जमाना में चले बेटी। तुहर जमाना में? हाँ, हमर जमाना में चले, पूरा निर्णायक मन थर थर कांपे। अउ जतिक पब्लिक बैठे रहते, मतलब, माँ, हाँ। त का गाना गाओ, कोन कोन जाओ या? आई, आई, तोला पूछथन बेटी। हाँ। वाह, ये तो तीजा हे बेटी, त मौसी मन हो। हाँ, कहाँ हे? वो तो, वो देख तो मौसी देख पहले। पीला वाली, पीला वाली। हाँ। हाँ, वो बजाए बेटी ढोलक ला। हाँ, वो बजाए बेटी। अब कहाँ हे वो? ये तो देख दू झिन टूरी, ये दे, ये दे। हाँ, माँ। अब तो मन में रहा बेटी, ही साल बियाह हो गइस हे। हाँ। ये बजाए बेटी, तुतरू फेंके। जब फूके फूके बेटी, तो मोहरी भाग आ जाए। आई, अब हे, कहाँ हे? तोर वहाँ बड़ी मौसी, वो हाथ ते कोन टाइम हे बेटी? हाँ, माँ। ते बजाए घुनघुना। बनेच बजा दिस, माँ। हाँ, जब बजाए बेटी, तो पूरे निर्णायक मन हार जाए। क्या यार? अरे, मोला कथे बेटी? हाँ। मैं गायक में रहा बेटी। गायक रहा? हाँ, मैं गाँव बेटी, शाम शाम का पूरा 1000 नंबर। का गाना गा? अरे, सुन बे बेटी। हाँ, माँ। रन बन, रन बन। तुम खेलो दुलरवा, तुम खेलो दुलरवा, ये रन बन, रन बन हो, तुम खेलो दुलरवा, तुम खेलो दुलरवा। कइसे करथस वो? ते कइसे करथस मार दुआर में? भोरहा हो गिस का टूरी? तोर खटिया रेंगा दे। का हो गे? मैं बने कहे रहेंव बेटी। हाँ। मैं 3 दिन म तीजा जावत हंव कहिके। हाँ। या घर के हालत ला देखथंव बेटी। गोबर जेकर माढ़े तेकर माढ़ेच हे। पेरा जेकर माढ़े तेकर माढ़ेच हे। तैला का तोर दादा फेंकही रे। एक कचरा कस या? तैला कथंव बेटी। सुनत हस माँ? हाँ। एक कचरा ला झर के मैं झउआ में गली डहर जाहूँ। हाँ बेटी। त इहाँ के दाई दीदी मन का कही? का कही? अई, देख तो फलानी के बेटी गली गली कचरा फटकत हे, अउ ओकर दाई घर में खुश हे कही। हाँ दाई, तुँहर बेटी मन तो आहे तीजा हो। ओसने सिखा के भेजे ससुराल। ओकर खटिया रेंगा। का हो गया? केतना सियान ओसने कही हो? माँ। जान बेटी, कचरा फटक के आ जा ना। ना माँ, जाने ते फटक के आ जा। जान टूरी ते हो। सुनत हस माँ? हाय। ते कचरा फटक के आबे ना, हाँ। तो रात में चाय ये दाई, मैं का दूध के हो? का दूध के पीबे माँ? अरे रोगहा, छेरी दूध के बनाबे तो। छेरी दूध के? हाँ बेटी। ते कचरा ला फटक के आ, तो रात में छेरी दूध के चाय बना। ले बेटी, मैं तुरंत कचरा फटक के आई। अरे, अरे टूरी। का हो गया? कइसे मोर गोड़ खजुवा खजुवा लागत हे? तोर गोड़ खजुवात हे? नहीं लागत हे बेटी। तोर खजरी धरे होही माँ। हाँ, हाँ, मोला तिहा पानी खजरी धरिस हे। एक तो मन ओडान के नानिया कुछ सड़ गए। एक तो रोज हम बाज के आ। आई टूरी। हाँ माँ। कइसे मोर आँखी लिप लिप करत हे? तोर आँखी लिप लिप करत हे? कचरा निंगे होही माँ। आई, आई, मैं जान डरे बेटी, जान डरे। आई, हमर का सगा वही तो अच्छा लागत हे। ते सही कहथस माँ। ए दे, परवा म कौआ बइठे त काँव काँव करत हे। सही बात हे। कौआ कने काँव रे, सुनो बेटी, जोड़ी आई गाँव रे, सुनो बेटी। आवत होही परदेसी तोरे ना, सत के अंगना आबे तोरे ना। ले बेटी, ये मैं कचरा फटक के आत हूँ, मैं गरमे गरम चाय बना के हाँ, माँ। हाँ, ले टूरी जात हूँ। चल गा, मैं लड़की खोजे बर शहर गे रहेंव, पर शहर में ठिकाना नइ परिस हे। मैं सुने हंव गांव देहात में अच्छा लड़की रथे करके, पर कोन ला पूछूं? अच्छा हाँ, ठेला वाला, दुकान वाला भैया मन ला ज्यादा मालूम रथे। काबर चार झन बइठत उठत रथे, त उही मन ला ज्यादा मालूम रथे। त एक काम करथों, वो ठेला वाला भैया ल पूछथों। जय श्री राम गा ठेला वाला भैया। जय श्री राम भैया, जय श्री राम। मैं तो चिन्हत नहीं संगवारी, कहाँ रथस ते? मोला कहाँ चिन्हबे गा, मैं पचपेड़ी रथों भैया। अरे वो धमतरी जिला वाला पचपेड़ी जी? हाँ। त हमर थुहा बस्ती में कइसे आ गे जी? तुंहर बस्ती में हाँ, हाँ। लड़की देखे बर आए हंव गा। काकर बर गा? मोरे बर देखे ला आए हंव। अइसे का? हाँ। माने आप ला लड़की चाहिए? हाँ। कइसने वाला? साबुत लड़की चाहिए भाई। मैं लोग लइका वाला चल जाही का कहत रहे। विचित्र गोठियाथे गा। नहीं जमे का? सुनत हस? हाँ, हाँ, हाँ। मोला अच्छा साबुत लड़की बता। अइसे? हाँ। हमर गांव थुहा मइके वाला हावे जी। हावे, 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 हावे। हावे, हावे। हाँ। त हावे ते ओकर घर के रहन सहन, हाँ, हाँ। के परिवार होथे, अच्छा। मोला बताते भैया। बात अइसे न संगवारी, हाँ। ओ मन महतारी बेटी रथे। अइसे? ओकर दाई हे कोठी भैरी। एको कन नी सुने गा? जोर से बोलबे त हल्का फुल्का सुनथे। अइसे का? हाँ, अउ दूसरा बात हे, हाँ, हाँ। ओकर दाई सुबाथे घलो। अरे बाप रे, बड़ खतरा हे दादा। छह झन डोकरी मन ला खा हे। हाँ। एक आध झन डोकरी मन ला गिरही दिस राखथे मोला तीन। अच्छा, वो नंबर लगा छे का? बाकी लड़की जोरदार हे भाई। लड़की बने हे। एक नंबर। ते ह भैया लड़की ल बने बतात हस। हाँ, हाँ। तब मोला ओकर महतारी से का मतलब? नहीं, अब पूछे त बताए लगथे संगवारी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। लड़की बने हे ना? बढ़िया हे भैया। त ओकर घर ला बताते भैया। घर के हे न गा? हाँ। सीधा जाबे, हाँ, हाँ। डेरी हाथ मुड़बे, हाँ। अउ बड़े मकान ओकरे हरे सोझ वाला भैया। अच्छा। हाँ, हाँ। उही हरे। हाँ, हाँ। जय श्री राम भैया। जय श्री राम। ला, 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 ला। आई टूरी। हाँ, माँ। यार, कचरा फेंक के आ गे हंव। हाँ। आई चाय बनाए टूरी। चाय तो बना डरे हंव। आई बना डरे हस। का करबे रोगहा ला? चाय पीबे तहन पेट ह कुट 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 लागथे बेटी। हाँ। आई भात साग बना हे टूरी? भात साग? हाँ। सुबेरे कन भात बना रहे हंव ना माँ। आई बना रहे। अतनी अकन बच गे तेला बासी बोर परे हंव या। आई तो एक पचका नी रांधे टूरी। नहीं बना हंव या। आई का करबे, बड़ दूर ला बाबा खारा रेंगत रेंगत आत हंव बेटी। हाँ, माँ। बड़े भूख लागले, बासी हो तेला दे टूरी। बासी ल खाबे? आई बेटी, तो का साग बना हस तो? ए ताय माँ, आलू चना। आई आलू चना? हाँ। नान टूरी, नान, नान हो। ए ले माँ, पानी हाथ धो ले आ। आई, ले, ले जल्दी नान बेटी, नान हो। त भात गिल्ला हो गिस का टूरी? हाँ भैया। बने मीठा टूरी साग हो। बनिया। चल गा, ई घर ल बता हे, आवाज लगा के देखथों। ए सगा पारा कोनो हबो का? ए टूरी। का होगे माँ? कहाँ मंगैया हे का भगा? हाँ। अब ठेला वाला भैया बताए हे, अलवा जलवा ल नी सुने कहिके। अब अतका पार ल कहाँ सुने? आवाज ल बढ़ाए लागे। ए सगा पारा कोनो हबो का? ए टूरी। हाँ माँ। का हमर का ठाकुर हे का रे भला नहीं? हाँ। अल्लाह का, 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 का। बने भैरी हे ददा, बनेच आवाज लगाय लागही, तब कहीं जाके खोले त खोले। ए सगा पारा कोनो हबो का? ये काय हो? अरे बाप रे। अरे, अरे, अरे। यहाँ का हे गा? हमर पचपेड़ी बस्ती में पानी के बारिश होथे, त तुंहर थोहा बस्ती में भात बासी के बारिश हो। पाँव परत हों सियान। त मैं का करत हूँ? त मैं का करत हों बेटा, पाँव परत हों त? पाँव परत हों कथों त काय करत हों रे? ले, ले सुना बेटा। सुनत हस सियान? हाँ बेटा। तुँहर घर लड़की सुने हों, लड़की। आई ओतने रे? हाँ। आई हाबे बेटा, हाबे रे। हाबे। आई हाबे, हाबे। राल में, ले, ले। हाँ, हाँ, ये आई टूरी। हाँ माँ। आई हमर घर लकड़ी हाबे वो। मर गे तो। ओला चूल्हा में धरा रहे भैया। आई बेटा। लड़की कथों त लकड़ी कथे। आई हमर घर लकड़ी नहीं है बेटा, जा पड़ोसी का माँ। लकड़ी नहीं कहाँ वो? आई बेटा, कहाँ करबे, सियान आदमी बेटा। कौन ना करनी सुन बने। हाँ, ठेला वाला भैया ह त बताए हे। लड़की कथों वो, लड़की। सुना दे बेटा, जोर से गाना दे। टूरी कथों, टूरी। आई, आई, टूरी कथस रे। का? त मैं का हरों? दम दम ले टूरी जात खड़े हों, टूरी पूछते तो। अच्छा, काला मैं ओसन नहीं कहाँ वो। काला कथस त का? तुँहर घर शादी करे के लाइक लड़की हे का, टूरी कथों वो? तोला कहीं नहीं लाग रे, यहाँ मन में शादी करूँ ना। पापा के मांग भरा हे, ताई मोर से शादी करूँ। कइसने फापथे तोला रे? देखो, भैरी मन अइसने होथे गा, नहीं लाग सकस। आई त काला के बन खुल के बोल ना बेटा। तुँहर घर टूरी हे का, शादी करे के लाइक कथों वो? त ओतना नहीं कथे चंदन। आई हाबे बेटा, हाबे। हाबे? हाँ। त देखाबे। आई काला देखाहूँ रे? देखे। आई काला देखा कथे चंदन। टूरी वो। आई ओतना नहीं कथे रे। टूरी कहि के और कराओ, जतने पास ततने गोठियाथस। आई हाबे बेटा, हाबे। हाबे। आई, इका खड़े रह, मैं देखाते। ले ही कर खड़े। आई, आई बेटी। का होगे माँ? आई हमर घर सगा हे बेटी। हाँ। आई तो देखे बा। चल लोटा में पानी धर ले, पाँव परबे। अब पानी देबे लोटा धर के। जल्दी बेटी, चल, चल, चल। ये मया ले ले मया, दे दे मया रो, पीरिति वाले गाँव मा। ओ रोनल पाड़ो खटिया रे गाँव रे, बड़ा चेपटा सुक्सी बाम्बा। मैं कथों मोर टूरी ल बने देखे हस रे चंडाल, हाँ। त बने सावधान में खड़े करके झाँक झाँक के देखे। त तोर टूरी ल देखाथस, त तोर टूरी ल नी देखों त आँखी ल मूंदे रहा। हमरो जमाना में रहा बेटा, ओकर बाबू मोला देखे लइस हे। हाँ। बने आइस बेटा, मैं पाँव परे ला आया, मैं साफ धाक में खड़ा रहा, मोला से झाँक के नी देखे। अच्छा। तो क्या तो अभी तक टूरा मन बहुत अच्छा हो गया। सुनत हस सियान, अब जमाना बदल गे। आई, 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 बने टूरा। मन अइसे। आई, मन अइसे रे। तोर टूरी ल केहे। हाँ बेटा। तोर टूरी फटाका हे वो। आई, आई, मोर बेटी फटाका हे। आई, आज ले जाने रे हम देवारी के दिन फोड़ डारत हन। हाँ, एक फोड़ डारत हन। आई बेटा, हाँ। मोर बेटी फटाका कथस बेटा। हाँ। आई, मैं तो मोर उमर में तो आइटम बम रहा हूँ। तोर बानी अच्छा दिखत हे। अउ देख, दू झन मोर लवर मन बइठे, देख वो दे। हाँ, होगा। ये देखे, ये ले को कल लागे नहीं। उही मा तो मोर सेटिंग रहिस पहिली रे। अच्छा। का करबे, पिए के मैंने बूढ़ा के मैं का। आई बने मन पसंद नहीं। मन आ गया। आई, आई, आई। ता एक चीज पूछथों बेटा। हाँ, हाँ। ते हमर घर टूरी खोजे ला हा। हाँ, हाँ, हाँ। ता सबो घर देखें बेटा। हाँ। टूरी देखे लाथे, त अपन बाबू ला, काका ला, दू चार झिन सगा संग संगवारी घर धर के आथे बेटा। त ते काबर एके झिन आगे हस ते? नहीं, तहूँ बने कहत हस। आई बने पूछत हूँ बेटा। हाँ। सुनत हस सियान? हाँ बेटा। लड़की देखे ला हमें है ना? हाँ, या तो बेटा। मोर सन में संगवारी नान। आई, हाँ। त संगवारी आथे ते मन कइसे करथे बता? कइसे करथे गा? 12-1 बजही तहन होटल डहन लेगथे। हाँ, ये सही बात हे बेटा। है ना? हाँ गा। अब 5 बजिस तहन भट्ठी डहन टेकथे। वो सही बात हे गा। अउ टूरी ल कोन देखही? ते ह गा। मैं ह। हाँ। मन करहूँ मैं ह का? हाँ। त कोन ह संगवारी नानत रहय? अरे, सही बात हे रे। आई त तोर ददा हाबे नहीं रे? हाबे। त तोर ददा नान में बिहाव कर। चली गे हे गा। एक ना तो दुनिया के मन अपन दाई ददा ल धर के जाथे दाई टूरी खोजे ला। त ये चंडाल एके झिन हे। वइसन में नहीं देवा, वइसन में नहीं बने बेटा। का सियान? हाँ बेटा। तोला एक ठे अउ पूछथों। काला गा? मैं लड़की देखे ले आहों, आई देखे मैं मन करहूँ, हाँ। मैं शादी करहूँ। हाँ बेटा। है ना? हाँ गा। मोर घर में जाही, मैं चलाहूँ। आई ते चलाबे। ते मोर ददा चलाही। सही बात हे बेटा। आई, आई। ले बेटा, ते आ, हाँ बेटा, मोर बेटी मन पसंद आई। मन पसंद आ गे। चल बता न बेटा। त कोन गाँव रथस गा? मोला कहे? हाँ बेटा। पचपेड़ी। अइसे जगह पर से पचपोड़ी हो। धमतरी जिला। ये धमतरी जिला रे? हाँ। हाँ, ये बने छे, बने छे बेटा। हाँ। त एक चीज ला बता न बेटा। हाँ, हाँ। का करबे बेटा, टूरी देखाबे ते चीज ला पूछे लाग। हाँ, पूछे लाग। त खेत खार कति करे हन? हाँ, मैं सोचेच रहेंव उही पूछही। ये जरूरी होथे बेटा, टूरी देबे त जरूर। वो जरूरी। हाँ बेटा। त हमर यहाँ खेत खार के हे सियान। हाँ बेटा। 50 एकड़ हे। हाँ, भीतर नाप डरना पा जे। त कतिक कन होथे रे? तोर किंदरत किंदरत नींद ह पर जही तब हो किंदर सक। आई, आई, ओतिक कन होथे बेटा। तब कइसे कथस? ये दाई, अउ का हे बेटा? हमर यहाँ के हे? हाँ? दो ठो बोर हे। त पानी फेंकथे नहीं रे? नहीं, मलमल फेंकथे। फोकट पर लगाए हो बन। आई, आई। बोर मशीन ला। आजकल ओतने पानी नहीं निकले बेटा। अउ का हे त गा? हमर यहाँ के हे? हाँ बेटा। दो ठो ट्रैक्टर हे। त चक्का हावे नहीं? बिना चक्का। आई, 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 हाँ। वो ट्रैक्टर ले हन त चक्का नहीं रही गा। त अउ का हे बेटा? हमर यहाँ के हे? हाँ गा? बैंक बैलेंस हे। सब ह समझ आइस बेटा। हाँ। तो ये बैंक बैलेंस क्या होता है बेटा? ये ले नहीं समझे। अरे नहीं समझे बेटा। सुनत हस सियान। हाँ बेटा। हमन काय करथन? हाँ। जरूरत के पुरतीन पैसा ला घर में रख देथन। ये सही। है ना? हाँ बेटा। अउ बाकी पैसा ला बैंक में जमा कर देथन, ओला कथे बैंक बैलेंस। उही ल कथे बैंक बैलेंस? हाँ। बेटा? त मैं तोला कथों बेटा। का कथस? उही पैसा ला बैंक में काबर जमा करथस बेटा? हाँ। आई हमर घर कोठी खाली तिहाँ जमा कर। अइसे? ए, हमर घर कोठी में पैसा जमा करेस बेटा। हाँ। ते आजेच मोर दमांद बन गे। ये बात हे। हाँ बेटा। ले ठीक हे सियान, हाँ। ते गोबर सकेल के रखबे, तोर कोठी में जमा कर। बाते बात में तोर संग तो बातें करत हूँ बेटा। हाँ, हाँ। एक भागत म टूरी पूछन दे। ले पूछ ले। बेटी, हाँ माँ। ये तो हमर घर दमांद आही हो। का करबे बेटी, तोर ननपन के संगवारी मन के बर बिहाव होके चल दिस। हाँ। अउ तोला देखते बेटी, दिनों दिन, दिनों दिन कुमड़ा। सब लोग दिन देवारी दिन तोला हंसना पोले पोइलाबे करही। त दमांद आहे ते बने हे टूरी। तोर पसंद ले पसंद हे माँ। बाबू टूरी। आजकल के टूरी मन बहुत टच लहा लेथे वो। आई बेटा। सुनत हस सियान। का होगे गा? मोला त मन पसंद आ गे हे। आई आ गे? पर एक ठो बात हे, काला गा? मोर नौकरी के आर्डर आहे, त मोर शादी बर बिहाव ला ना, जतका जल्दी हो सके, वो चट मंगनी पट बिहाव। आई, आई, नौकरी में हस बेटा? हाँ। ये दाई, ये ला कहीं अंते तंते बोल दूं दाई, मोर बेटी बर नौकरी वाला दमांद नहीं मिली। तो कल जसने ये टूरा कथे तसने मान जाते। बेटा, हाँ। ते चट मंगनी पट बिहाव कहीं कथस बेटा। हाँ, हाँ। ते कल मैं ऐसे करता हूँ, मैं दू चार दिन मोर सियान ला बला लेथों। हाँ। अउ एक आध दू चार दिन सहेली मन ला बला लेथों। ठीक हे सियान। चट मंगनी पट बिहाव। हाँ। हाँ, ले बेटी, बेटा, मैं ले। हाँ। हाँ, माँ। ये रे दमांद ह नौकरी में हो कथे बेटी। हाँ, हाँ। अब ये जा, दे दे बर बिहाव कर दे कथे। तेकर जा तो सहेली मन ला बला ले। हाँ, यहाँ से कर ले। हाँ, ले माँ। ए, अनिता, सुनीता। कौआ, चलो बहिनी जाबो अमरैया। चलो बहिनी जाबो अमरैया। माँ, ए माँ। आई आ गे? सहेली मन आ गे। अरे, आई कहाँ हे? ए दाई। बाप रे, तुम। अरे, खुशी रह बेटी, खुशी रह वो। अरे, बड़े दिन में दिखे टूरी। ते अतनी आस मौसी। आई, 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 या नान चुन तक आ गे टूरी। तो नाती त आई या, जा बेटा ना। ए दाई। आई, मुच, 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 मुच करथे टूरी। तो देखत त हाँसत या। जाड़ में कइसे करबे मौसी? आज मोला देख के आँखी मार। ये का मारा ये? आँखी लेकर नहीं मार। काबर मारथस मौसी? अब तू अपना टूरी मोला खिस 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 हाँस। कहीं नहीं मौसी, नानी की खरे या। आई, आई, आई। ले, ले बेटा, ले बेटा, बैठे रह। ये डाला, देख तो मौसी मार। अइया, बार दिन में सुरता करेस बेटी। हाँ। अइया, का करबे गे बेटी, तोर बर बिहाव म गे रहेंव बेटी। हाँ मौसी। चार ठिन लाड़ू खाएंव, पाँच ठिन लाड़ू खाएंव। हाँ। निदान ला टिकेंव बेटी। हाँ मौसी। अब तुरंत घर चल बेटी। हाँ। ना दमाद ला नी देखे हंव। हाँ। ना तोला, कोन गाँव के तहूँ नी जाने टूरी। आई, मोला केहेस मौसी? हाँ बेटी। मोला नी जानस या? आई, कोन गाँव के हे तेला कथों? आई, अदरानी तराई करा सोगम के मौसी। आई, सोगम के हे टूरी? हाँ। आई, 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 आई। त दमांद का करथे तो? ए मौसी ल देख ले, भैरी का तरह जाने नी, ट्रैक्टर ला टिके रह दई मोर टिका। वहू बिना चक्का के हमर मौसी ह। आई, त का होइस बेटी, दमांद ह चक्का ल धराइस का वो? मौसी, हाँ? नानचन वाला ट्रैक्टर ला दे रेहेस या? हाँ। महीना दिन होगे, अब बड़े ट्रैक्टर लेना। आई, आई, त दमांद ट्रैक्टर चलाथे? घर के खेती किसानी करथे, हाँ? सोफा दीवान तलोक बनाथे मौसी। आई, सब पोतला बनाथे टूरी? हाँ। त अउ का कहीं बुता करत होही वो? ए होथे नी मौसी, टाइम पास वो। हाँ? टाइम पास ते वहाँ बाजा मन ला बजात रथे दई। मैं केहे हंव, ते बाजा ल काबर बजात हस घर में? तेकर ले साल भर ले कहीं पार्टी में जुड़ जान, वो क्या जुड़े हे? आई, कहाँ पार्टी में हो? आई, वहाँ मोखा के मौसी। आई, का बजाथे ते टूरी? हैं? का बजाथे? तबला बजाथे। ओकरे सेती चुंदी नहीं हे का टूरी? बताओ का मौसी, जइसने बाप तइसने लइका या। आई, आई। बने रहे का टूरी, बने रहे का? हाँ मौसी। दमांद तबला ल बजाथे बेटी। हाँ। कबो की तबला बजात बजात तुहिल मत बजा। आई, अउ कोन हे टूरी? आई, जंगलेश्वर वाली छोटी आहे या। ये दाई। मोर बेटी। अरे मोर बेगड़ी, अरे मोर पटेली, रही रही के, रही रही कार्यक्रम में जाथों बता बेटी। कबो दिन सुरगी, कबो दिन नांदगांव, अउ कइसे जंगलेश्वर में साइकिल में गुद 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 जाथों। आहा, मैं का करी ते, मैं का करी रे, मैं का दुख ला बतांव दीदी, का दुख ला वो। बने बने बर बिहाव करे रहेंव दाई। दमांद काला खाइस, काला नी खाइस। दमांद चुटुक ले रेंग दिस। आई, ते कइसे गोठियाथस या? न त मैं बर जानों, न बिहाव जानों, अउ कहाँ ते दमांद ला सोरियाथस दई? त? त तोर बर बिहाव नी होय टूरी? नी होय। अरे त ते काबर रोथस त? आई, बड़ दिन बाद संग रेहेन मौसी सन तीजा में। हाँ? त मौसी रोवत के एक बेर तोर देख के आई, आई, ओकरे बर रोवत रे टूरी। आई टूरी। काय? कइसे बड़ दिन में दिखे टूरी? आई, कब के देखे हस या? आई, तोर दाई फुल पैंट पहना तब। आई, त नींदल के रिश्ता देखे रहे बस या? वाह, एक दिन तो फुल पैंट पहना, आगू डाहर के चैन ह नी लागे रहा। आई, त लगा नी देते हस या? आई, आई, नींदल के रिश्ता बेटी त बता हो। आई, आई, आई बेटी, काय? बर बिहाव नी होय कहि कथस बेटी। हाँ, हाँ। त एको झिन दमांद खोजेस नी टूरी? आई, तोर दमांद तो नाचा देखे ला हे या? आई, कहाँ हे टूरी? आई, बाहर दे बइठे हे। एक झिन तबला ल धरे, एक झिन बेंजो ल धरे। त मैं तोला देखथों, वो बेंजो ल देखथों रे। ये भगवान कइसे रब से बना दी, जोड़ी हो गे। काय, राम मिला जोड़ी हरे मौसी। आई, आई, का करबे, आन बेटी, आवो, आवो। का होगे मौसी? ज्यादा घूम जाथे बेटी। हाँ? ये का करे, तुंहर मन के बिहाव होगे बेटी। हाँ? अब हमर के यार बेटी देख ले। शांति ला वो। कोन शांति आ? यहाँ चुप्पे चाप शांति कहा तो दमांद बइठे बेटी हमर घर। आई, नाम ला बदल देस का मौसी? नाम ला बदल दे बेटी, शांति धरे हों का नाम ला। हाँ? भैया के ननपन में बिहाव होगे बेटी। आई, का काम करथे भांटो हव? नौकरी में बेटी, नौकरी में। हाँ, त जल्दी कर ले मौसी। हाँ बेटी, ओकरे से तुम्हारा जल्दी बला हो। ले टूरी जल्दी तैयारी, तैयारी कर। हाँ मौसी। जल्दी, जल्दी। चल ना, ये तू ना आ रहा, चल ना तू। बात तो टिंग टिंग ही हो रहा, तो ले पहले घुच्चिंग। काय? आवे। अंदर घुसान टूरी हो। फेर का होगे दादा? आई, का करबे बेटा, एक तो मोर दिमाग में वहाँ खेल खेल गे बेटा। अइसे? आई बेटा। का के खेल खेलत हे? करत हस बेटा। हाँ, हाँ। लेकिन मोर एक शर्त हे, तब्बे ते शादी करबे रे। हाँ, शर्त। शर्त तो कथस बेटा। हाँ, हाँ। शर्त ये हे बेटा, जतिक तोर खेत खार हावे बेटा, 50 एकड़। हाँ, हाँ। तेला पूरा जायदाद मन ला मोर बेटी के नाम में कर। तोर बेटी के नाम में करों? हाँ बेटा। तोला ये पूछथों सियान, मैं तोर टूरी ला बिहा के लेगहूँ, है ना? मोर घर में जाही, मोर जतना संपत्ति हे, हाँ बेटा। मोर घर में जाही, तोर बेटी हे त काकर होही? आई, सही बात हे गा। आई, आई, महूँ भोरहा भोरहा, आई, रहा तो ले रे। हाँ, हाँ। मोर बेटी बिहाव करके लेगत हस। हाँ, हाँ। बने बने रख देबे। हाँ, हाँ। अब कभू दिन ते चक्कर में ताक मार। अरे दादा, ये देखे, जियत आदमी ल मारत हे तेला देख। साल भर, 2 साल हो जाता, मर जाबे त मोर बेटी बिना धान के। मने मैं हा 10 चक्की में रेताके मर जाहूँ। हम मरी गेस रे। ले मर गेंव दादा, मर गेंव। अरे बेटा, त मोर बेटी बिना दर के हो जाही चंडाल। मने तोला डर हे। डर हे बेटा। तोर बेटी बिना दर के हो जाही करके, है ना? होगा, होगा। एक काम कर। कैसे कर? स्टाम्प ला ना। वाह, मैं बना के रख दूँ बेटा। घर से उतरा। एकड़ खेत, या। दो बोर, हाँ, बेटा। दो ट्रैक्टर, या। पूरा बैंक बैलेंस। ये तो है। मैं अपने होशो हवास से शांति बाई के नाम करता हूँ। ये तो है। हो गे टूरी, ले टेकावो, टेकावो। आमा पान के तोरन मंगाए, छितरी अंगना लिपाए, ओ दीदी, छितरी अंगना। गजमोतियन के चंप पूरा के मड़वा तरी धूम मचाए हो, मड़वा मा सुपर डांस, मड़वा मा सुपर डांस, मड़वा मा सुपर डांस। तैं रहा लो, नाना टूरी, मैं रोए नहीं हूँ। पहुना होगे, आज ले हमर घर बेटी। पहुना होगे, आज ले हमर घर बेटी पहुना होगे। आज ले हमर बर बेटी, आज ले हमर बर बेटी, पति के दुआर हे। पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। जात बेटी। आई मोर सुरता करबे बेटी। भारत माता की जय। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। आहा। आई नींबू चाट ले ओ, ले, राखे हो पौआ उतारा मारे। आई जात बेटी। अरे मोर सुरता करबे रानी। आज मैं मोर घर में तो रानी असन रखे बेटी। आई उहाँ जात हँव। आई तोर सास हे ससुर हे कोन कोन हे तेला नी जानों बेटी। आई तोला बेटी असन मया करिस नी करी रानी। त मोरो बाट ला गान बांध के रख बेटी। आज मोर घर ल ते स्वर्ग बनास बेटी। अब ये घर में ते रानी असन रहे। आज वो घर में जाबे बेटी ते रानी असन रहे। अब वो घर ल ते बनाबे झन बिगाड़ दे रानी। आहा, भाई। आधा रे मत को मत निकलत ले रो। ले गोड़ा चल ना। सरई से गोनक दाई। सरई से गोनक दाई। मड़वा मेरा दही जरा। मड़वा मेरा दही जरा। हाँ, काय हो? ए भाटो, ए ले हमर दीदी संग ला झन छोड़बे ना। हाँ। अउ 28 तारीख के कौही के हाँ। मेला हे। हाँ, हाँ। आबे भाटो ना। हाँ। ले भाटो, पाँव परत। साहेब। ला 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 ला। ए, सुनत हस? का होगे? तोर नाम का हे? मोर नाम? हाँ। मोर नाम तो शांति हे जी। वाह, क्या प्यारा नाम है शांति। ए शांति, तोर चेहरा ल एक घाव देखा ना। आप ही मन देख लो ना। तैं देखा ना। ते देख लो जी। मैं देख लेंव। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। नवा जिंदगी तोर संग बसाबे। नवा जिंदगी तोर संग बसाबे। ऐसे। ए शांति। हाँ जी। ए दे देखत हस शांति। हाँ। ई हमर घर हरे शांति। ई तुम्हर घर हे? हाँ। अब्बड़ सुंदर हे जी। बहुत सुंदर हे ना? बहुत सुंदर हे। तैं इही कर खड़े रह, मैं अपन बाबूजी अउ माँ ला बुला के ले आत हूँ। हाँ जी। ए शांति, माँ। आगे सुन माँ। हाँ माँ। पाँव परत हूँ माँ। खुशी रह बेटा। सुनत हस माँ? हाँ बेटा। हमर घर सगा हे वो। सगा हे? हाँ। त कहाँ हे गा? बहरी में खड़े हे माँ। बहरी में खड़े हे? हाँ माँ। ले बेटा, मैं जाके लात हूँ गा। हाँ माँ। आई माँ। ए सगा पानी, गोड़ होले। पाँव परत हूँ सियान। खुशी रह। ए हिम्मत के बाबू। हाँ। सुनत हस वो? हाँ। हमर घर सगा हे ना महट्टी में। हाँ। सगा हे? हाँ सियान। हाँ गो। मोला अइसे लगथे सियान। हाँ। वो सगा ना। हाँ। मोर सौंहा दुर्गा मैया असन लागत हे वो। अइसे? हाँ, हिम्मत के बाबू। हाँ। हिम्मत के बाबू। हाँ। अइसे कर। हाँ। ते जाव लेकर देख के आ जाबे वो। अइसे? हाँ। चल मैं जात देख के आत हूँ। अरे दादा रे, ये साक्षात देवी प्रकट होगे दादा हमर घर। अइसे करो का, एकर पूजा कर लेव का जी? हैं? बता नहीं का, पूजा कर लेव, भागत होगा, है नहीं? भाई, अपन लोग के जगदम्बा बिराजे हमर घर में, माटी में। चल पूजा कर लेथन। अब वो, ते कहा दे ते सही बात हे। सही बात हे ना? हाँ। मांग भर सेंदूर, हाँ, हिम्मत के बाबू। चूड़ी, है, लाली लाली लुगरा, ए साक्षात देवी हे, ए थारी ला मैं पूजा कर का। जल्दी आबे ना। चलो, ये आरती गाओ। जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। ले आरती, धनेश्वर। वो, तो कोन पइसा चढ़ा कहा रे? अरे मत चढ़ा दे। ए शांति। हाँ जी। चला घर डाना शांति। हाँ, हाँ। ये मोर माँ हरे शांति, पाँव पर ले शांति। खुश रह बेटी। शांति, ये मोर बाबूजी हरे शांति, पाँव पर ले शांति। तू बाबू खुशी रह। ते कइसे करथस? कइसे हो? घर में सुघर अकन बहू आहे। हाँ। मार बाल पर। करत वो। हाँ। उही ल कथे खुशी रह कहिके, त खुशी रह, ये कोई बात हे वो? त नहीं कहूँ। काबर कबे वो? काबर बताओ? हाँ। ए गांव में अपन ए दाई ददा मन ना, अपन लोग लइका के शादी करिस हे। हाँ। ते दिन मोर निमंत्रण दे रहिस हे। चार चार ठो लाड़ू खाहूं। आए, अउ ओकर पारी तो कटुआ कहाल बना के लानिस नहीं ता। कस हिम्मत के बाबू। हाँ। ते ये गांव चार ठो लड्डू खवा हस ना। हाँ। आज मोर बेटा घर में बहू ला हे वो। हाँ। मैं एमन ला ना आठ ठन खवाहूं वो। अच्छा, आठ ठन हाँ। खावे। वो दादा घर के चीज नहीं। हाँ, अरे वो कहाँ कहाँ कंठा के बेटी वो। हाँ। माँ। हाँ, माँ। सुनत हस बेटा? हाँ, हाँ। तोर बाबूजी तोर से अब्बड़ नाराज हे गा। नाराज हे? हाँ बेटा, ते जाके मना ले हिनमा। हाँ, माँ। हाँ गा। बाबूजी। हाँ। का बात हे गा? हाँ। सुनत हस बाबूजी? हाँ। तोर बहू लाने हों ते ह, तोला पसंद हे त नहीं हे बाबूजी? नहीं हे, नहीं हे, नहीं हे। नहीं हे ना? हाँ, हाँ। एक काम करत हों बाबूजी, हाँ। तोर बहू ला छोड़ के आ जात हों। देखे, पसंद नहीं हे कथों त छोड़ के आ जाहूं कथे ले। अब मान ले जाओ कोनो गांव ल अउ ला लिही, उहू ल पसंद नहीं को तो फेर रोलत भेज दिही। एकर ले पसंद हे कहाँ का जी? कहि दे। ले पसंद हे गा। पसंद हे ना बाबूजी? हाँ। बाबूजी, हाँ। सुनत हस गा? हाँ। मैं जतिक बेर के घर में आ हों, हाँ, हाँ। वतिक बेर के तोला देखत हों, हाँ, हाँ। माँ ला देखत हों, हाँ। मोर हृदय के टुकड़ा, हाँ। मोर दिल के करेजा, मोर छोटे भाई नरेश दिखउल नहीं देत हे बाबूजी। नरेश? हाँ। अउ नरेश के तंग में बला के लात हों बेटा। ठीक हे बाबूजी। ए नरेश! हो, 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 हो। भारत माँ के रतन बेटा बढ़िया, भारत माँ के रतन बेटा बढ़िया, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। बाबूजी, पाँव परत हों गा। खुशी रह बेटा, खुशी रह। काबर चिल्लात रहे गा? अरे, तोर बड़े भाई का मंगा रहे? वाह, भैया ल कहे गा? हाँ। अच्छा, रायपुर गिस त? हाँ। देख, मैं जाथों खेत। हाँ, हाँ। अउ खेत जाथों ना, त स्पेशल जूता पहिनबे त गंदा हो जाथे। हाँ, हाँ। त खेत जाए बर नाल वाला एक ठो बूट आथे। हाँ, हाँ। हाँ, यहाँ का आत लेगा? अरे, ऐसे बूट ला हे। हाँ। मुड़ भर के। ऐसे? हाँ। ता? अउ जानथस त सोनी काम ला? हाँ, हाँ, हाँ। है? वो हम मांगत हे आता। घेरी बेरी में लेगहूँ कहत होही। हाँ। त एक काम कर, चल, चल, उसल में लेग दे। चल, चल। ला, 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 ला। ए शांति। हाँ जी। सुनत हस शांति? हाँ। ए मोर छोटे भाई ए, तोर देवर हरे, पाँव पर ले शांति। पाँव परत हों देवर बाबू। खुश रह भौजी। ए बाबूजी। हाँ। सुनत हस गा? काय गा? एक ठन बात हे बाबूजी। का बात? पर तोर कर कहे बर मोल संकोच लागत हे बाबूजी। वाह, कन गा? बताओं बाबूजी। हाँ। सुनत हस बाबूजी? हाँ। मोर नौकरी के आर्डर आहे बाबूजी। तोर नौकरी के आर्डर? हाँ बाबूजी। हाँ। अब मोला सख्त 50,000 रुपया के जरूरत हे बाबूजी। 50,000 रुपया का? हाँ बाबूजी। नरेश। हाँ बाबूजी। काली 6 लाख ला फिक्स जमा कर का? हाँ, हाँ, हाँ। तोर भाई के नौकरी लग गे कथे का? माने पैसा के जरूरत हे। हाँ, ऑर्डर। बाबूजी, हाँ। ए गांव में, हाँ। अउ ए बस्ती में, हाँ। कोन ऐसे आदमी जी हमर घर ले पैसा नहीं लेगिस होही गा? सही बात ना। आज हमर घर काम आहे। हाँ। त जा न गुरुजी कर जा, नहीं सरपंच महोदय कर जा न गा। ऐसे? या मास्टर मन कर जा। ऐसे? जे ह जाबे ते ह तोल पैसा दिही। हाँ, हाँ, सही बात तो है। है ना? लेकिन तुम राह में तुरंत जा। जल्दी जा। ए, धुरु भाई, हे का गा? जय सिया राम। जय सिया राम गा। बड़ दिन में आए गा। अरे, काम पड़िस तब आए लाग। बता ना। अरे, हमर घर हिम्मत में जाना था ना। घर के लइका नहीं जानहूँ गा। नौकरी का ऑर्डर आहे। तब पैसा चाहिए? पैसा। कतका चाहिए? 50,000। तुरंत धरे दे, चल जा। हाँ। जल्दी कर, जल्दी कर। और देख भाई, लेट देत रह। ए, जल्दी जा। ऐसे हाँ। नरेश। हाँ। एक 50,000। मिलिस गा? हाँ। दे दे भैया ला। ए हिम्मत। हाँ बाबूजी। ए बेटा। हाँ बाबूजी। तें नौकरी में जात हस बेटा। हाँ। ए पैसा ल बातचीत रख बे। हाँ। नौकरी अगर लगे या न लगे, हाँ बाबूजी। ए पैसा ल व्यर्थ मत गवावे बेटा। हाँ। अगर कोनो ए पैसा कोई काम में, कोनो नौकरी में नहीं लगिस, हाँ। तो कोनो गरीब अनाथ ल दान कर दे बेटा। कोई मंदिर में दान कर दे बेटा, लेकिन व्यर्थ खर्चा मत गवाबे हिम्मत। मैं समझ गेंव बाबूजी। हाँ। अगर मोर नौकरी नी लगत हे बाबूजी, हाँ। अगर मोर नौकरी नी लगत हे, हाँ। ये पैसा ला व्यर्थ खर्चा नी करना हे। हाँ। कन्हो गरीब ला दान कर देना हे, हाँ। कन्हो मंदिर में दान कर देना हे, हाँ। पर व्यर्थ खर्चा नी करना हे। मत करे बेटा। ठीक हे बाबूजी। हाँ। बाबूजी। हाँ। माँ। हाँ, हिम्मत। सुनत हस माँ? हाँ बेटा। सुनत हस बाबूजी? हाँ बेटा। आज तोर बहू ला ये घर में आए 2 दिन होइस हे। हाँ। है ना? हाँ। अउ ये घर में छोड़ के मैं नौकरी में जात हूँ। हाँ। सुनत हस माँ? हाँ बेटा। सुनत हस बाबूजी? हाँ बेटा। अगर तोर बहू से कहीं गलती हो जही, अगर तोर बहू से कहीं गलती हो जही, हाँ। त अपन बेटी समझ के माफ कर दुहू माँ, माफ कर दुहू बाबूजी। हाँ हिम्मत, सुनत हस बेटा? हाँ माँ। ते जाए बर जात हस बेटा। हाँ। फेर बहू ल एक भाग बता के चल देबे हिम्मत। हाँ माँ। हाँ बेटा। ठीक हे माँ। पाँव परत माँ। खुशी रह बेटा। पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह। ए नरेश। हाँ भैया। मैं नौकरी में जात हूँ भाई। तैं नौकरी में जात हस? हाँ नरेश। भैया, ए तोर छोटे भाई से का अइसे मया कम हो गे? आज तोर छोटे भाई छोड़ के तैं नौकरी में जात हस ना? भैया। नरेश। हमन ला आज हमर माया बाबूजी का कहे रिहिस? संगे रहू, संगे खेलहू, संगे खाहू कहे रिहिस। हाँ नरेश। आज तोर छोटे भाई छोड़ के तैं शहर जात हस। भैया, कोई बात नहीं हे, जाए बर जात हस, पर ए तोर छोटे भाई ला तैं भुलाबे मत भैया। काय कइसन बात करथस नरेश? मैं जात हूँ, मोर मन नी माढ़त हे भाई। मैं तो तोला अपन हृदय में बसा के जात हूँ। हाँ भैया। नरेश, तैं चिंता मत करबे नरेश। भैया, हाँ। जइसे वो शहर में पहुँचबे भैया, हाँ भाई। ए तोर छोटे भाई ला नानचिन कागज में तेरे जैसा यार कहाँ, तेरे जैसा भाई कहाँ। भैया, हाँ नरेश। ए तोर छोटे भाई के प्रेम ला हमेशा अपन हृदय में बसा के रखबे भैया। तैं चिंता मत करबे नरेश। भैया, हाँ। पाँव परत हों गा। खुश रह भाई। नरेश। हाँ भैया। सुनत हस भाई, एक ठो काम सौंपहूँ, तेला मानबे भाई? का काम हे भैया? सुनत हस नरेश? हाँ। ए घर ले आज तक टरे नी रहेंव मोर भाई। हाँ। मोर बाबूजी बुढ़वा हे, मोर माँ सियाना अवस्था में आ गे हे। हो गे हे भैया। मोर माँ अउ बाबूजी के ख्याल ला रखे रबे भाई। बिल्कुल भैया। नरेश। हाँ। तोर भौजी ला ए घर में 2 दिन आय नी होय हे। नी होय हे गा। कहूँ कर तरिया नंदिया डबरी नी देखे हे भाई। ए बस्ती में नी गे हे भैया। तोर भाभी के ख्याल ला रखे रबे भाई। हाँ भैया। ओला कहीं तबीयत खराब हो गे मोर भैया। हाँ। डॉक्टर ला बला लेबे, दुकान ले कहीं सामान ला लान देबे, पर जाए के जरूरत मत पड़े नरेश। भैया, तैं वो सब चीज बर हमर परिवार में, हाँ। मैं हाबों, तैं चिंता मत कर भैया। ठीक है। भैया, जा जल्दी, मैं पाँव परत हूँ। खुश रह भाई। ए शांति। हाँ जी। मैं नौकरी में जात हूँ शांति। नौकरी में जात हस? हाँ। मैं भी जाहूँ जी। तैं भी जाबे। हाँ। शांति। हाँ। मोरो मन करथे शांति कि मैं तोला अपन साथ में ले जाऊं करके। पर एक ठो बात हे शांति। का बात हे? अभी क्वार्टर नी मिले हे। हाँ। जइसे क्वार्टर मिलही ना, तोला अपन पास ले जाहूँ शांति। ले जाबे ना? हाँ। कहीं वहाँ जाके मोला भुला। काय कइसे बात करथस शांति? मेरे प्यार को तुम भुला दो, मेरे प्यार को तुम भुला दो, मेरे प्यार को भुला दो न दोगे, मेरे प्यार को भुला दो न दोगे। जाते हो। हाँ, शांति। मैं परदेस जात हूँ शांति। जाते ही तैं चिंता मत कर शांति। जइसे पहुँचहूँ शांति, तोर बर खत लिखहूँ शांति। हाँ, शांति। देखो तुम भी खत मेरा, देखो तुम भी खत मेरा, आते ही खत लिखना। सुनत हस बेटी? हाँ। ये घर में ते नवा नवा हस या। हाँ, माँ। कदे कर तरिया हे, कदे कर बोरिंग हे, एला ते नहीं देखे हस शांति। हाँ, माँ। सुनत हस बेटी? हाँ। कदे हमर अंगना हरे या, कदे हमर बाड़ी हरे। हाँ, माँ। यहू ल ते नहीं देखे हस शांति। सुनत हस शांति? हाँ, माँ। अगर तोला कोई चीज की जरूरत होही शांति, ते हमन ला मंगा लेबे शांति। हाँ, माँ। लेकिन ते घर से बाहर मत जाबे बेटी। हाँ, माँ। घर में ते नहा लेबे अउ घरे में ते रबे शांति। ते काबर अतना चिंता करथस माँ? सुनत हस बेटी? हाँ। एक ठा बात अउ रहिस या। का बात हे माँ? तोर बाबूजी ना सुबह 7 बजे नाश्ता करथे या। हाँ। अउ 12 बजे वो ना खाना खाथे शांति। हाँ, माँ। ते समय के ध्यान ला रख लेबे शांति। ते काबर चिंता करथस माँ? तुंहरे मन के तो सेवा जतन करे बर आहूँ का या? हाँ बेटी। हाँ। ला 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 ला। देखत हस या टोमिन भौजी, अई जाते भात तोर सास तोला अइसने बुता नी तियारिस होही भौजी, अउ हमर सास ला मुही ल देख, शांति तोर ससुर बर यहा कर दे, शांति तोर ससुर बर वहा कर दे। हम ठेका लेन या, अई घर के मोहाटी म चढ़े हंव भौजी, मोर ससुर का किहिस हे, मोर बहू पसंद नहीं फलाना, अपन बेटा ल किहिस हे, ओकर फूटिया, तेकर में भीतर मानहूं या। हमरो दाई केहे भौजी, देख बेटी शांति, जे घर में जाथस ओ घर ला बनाबे झन, सही मौका। बाबूजी। हाँ बेटी, काय? सुनत हस बाबूजी? हाँ। आहा दे बेरा चढ़त हे गा। हाँ। तोर बर खाना बना दूं कहिके ना? हाँ, हाँ। किचन में गे रहे हूँ। हाँ। गैस सिरा गे हे गा। गैस सिरा गे? हाँ। अरे। चूल्हा ला बार दूं कहिके लकड़ी बर गे रहे हूँ बाड़ी तरफ। हाँ। लकड़ी तक सिरा गे हे बाबूजी। लकड़ी घलो सिरा गे वो? हाँ। अरे। बाबूजी, मोर एक ठन बुता मानबे का गा? का बात हे? सुनत हस बाबूजी? हाँ। जंगल ले ना मोर बर दू बोझा लकड़ी ला देतेस गा। दू बोझा? हाँ, हाँ। वही लकड़ी से चूल्हा सुलगा के तोर बर खाना बना देतेंव गा। अइसे? हाँ। ले घर ढन जा। देखे दाई ददा हो, आज मोर दूसरे का औलाद, मोर बाई, आज तक मोर कोई बुता काम नहीं तियारे हे। आज बहू आज घर में खड़े होइस हे, का कथे, गैस सिरा गे, लकड़ी सिरा गे कहाथे, दू बोझा लकड़ी लाबे तब तोला रांध के दूहूं कहाथे। अब कइसे करबे? चल भई, अब लकड़ी बर जाहूं, तभे मोर रांध के दिही। हिम्मत के बाबू। हाँ। तुमन कहाँ जात हो? मोला कहे? हाँ। बहू कहात रिहिस वो। हाँ, हिम्मत के बाबू। गैस सिरा गे कहिके। गैस सिरा गे कहात रिहिस हे? बाड़ी डहन गे त लकड़ी सिरा गे कथे। हाँ। दू बोझा लकड़ी लाबे तब मोला रांध के दूहूं कथे भई। हिम्मत के बाबू। हाँ। तुमन कइसे गोठियाथो वो? हाँ। काली बेटा सुग्घर अकन गैस ल भरा के लइस वो। हाँ। लकड़ी घर में माढ़े रिहिस हिम्मत के बाबू। हाँ। हिम्मत के बाबू। हाँ। आज हमर बहू ल बुता तियारत हिम्मत के बाबू। हाँ। हिम्मत के बाबू। हाँ। सुनत हस या? हाँ। हम का सोच रहेन हिम्मत के बाबू? हाँ। आज घर में सुग्घर बहू आहे अउ सुख के रोटी खाबो कहेन हिम्मत के बाबू। लेकिन हमला वो रास्ता नहीं दिखत हिम्मत के बाबू। सही बात। हिम्मत के बाबू। हाँ। चल महूं तोर संग में जंगल जहूं लकड़ी बर या। हाँ, हिम्मत के बाबू। ओली ला खोजे हो, डोली ला खोजे हो, फूला ला खोजे, पठेरा ला खोजे हो, कहाँ लुका गे रे मोर, कहाँ लुका गे? तैं कहाँ लुका गे रे, कहाँ लुका गे रे मोर गोरिया? तैं कहाँ लुका गे रे, तैं कहाँ लुका गे रे मोर गोरिया? डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां। डारा हो देख कइसे करथस बाबूजी? आय? ते कइसे करथस कथों? तुमन ला घर के चिंता नइ हे बेटा। का होगे गा? अरे घर के माई पाटी टूटत हे। हमर घर के माई पाटी ह? टूटत हे। हाँ। अउ कोन सुतथे? नेवन्निन भौजी आहे ते ह। अउ टूट के वो कोन लगा दिही त काकर लड़ी? तोर हमर बेइज्जती हो जाही। हाँ। बाबूजी। हाँ। हमर घर इतना कन संपत्ति हे, इतना कन घर हे। हाँ। जेमे कते कर हमर घर लकड़ी के पाटी लगे हे? बात ओइसे नहीं नरेश। का बात हे त? बाड़ी डहन गिस, लकड़ी सिराय किहिस बेटा। अच्छा, भौजी ह तोला किहिस गा? हाँ। हाँ। गैस सिराय किहिस हे। हाँ। दू बोझा ला काट के ला किहिस न रे। हाँ। मैं जंगल जात हूँ बेटा। भौजी ह तोला कहि दिस गा? हाँ। अरे बाप रे। बाबूजी, हाँ। आज हमन ला छोटे ले बड़े करेस गा। हाँ। पर हमन ह छोटे रहेन तब तक हमर सेवा जतन जइसे भी करे हो। सही बात। आज हमन दोनों भाई बड़े हो गेन। हाँ। यहाँ तक माँ अउ बाबूजी के कपड़ा तक ला हमन काचत हन। सही बात। है ना? हाँ। ते ह ओकर चिंता मत कर। हाँ। ते घर जा, एक तो तबीयत तोर खराब हे। हाँ। ए लकड़ी ल मैं काट के लात हूँ। बेटा, हाँ। काटे बर काटबे नरेश, हाँ। लाए बर लाबे, हाँ। लेकिन कोई मत देखे। कोई जानबे नहीं करे बाबूजी। ए, वो जो लकड़ी बखरी डाहन ले दे। ले जा, जा। मोर मया तोर बाजार जुलुम होही यारिया। मोर मया तोर बाजार जुलुम होही यारिया। मोर मया बाबूजी, हाँ। ये दे लकड़ी ल काट के ला डरे। ला डरे? हाँ। कोई तो नहीं देखे ना? कोई जानबे नहीं करिस गा। अइसे? हाँ। नरेश? हाँ। बात हे बेटा। का बात हे? तोर ममा घर के फोन आहे। ममा घर के फोन आहे? हाँ। का होगे त गा? अरे भैंसी जमले हे कहात हे। हाँ। बड़ू ढेठी नहीं धरत। ओहो, हमर ममा घर जब कभी भी कहीं न कहीं काम आइस, हाँ। अउ तोर जाए बिगन काम बनबे नहीं करे। बनबे नहीं करे। त एक काम कर, जल्दी निकल ते ह। जाए बर तो जाहूँ कहा, हाँ। तोर माँ संग धरत। वही देख ना। अरे अभी तो तीजा लइस हे, हाँ। अउ फेर तीजा जाए के पारी आ जाथे। का जाहूँ कहाथे? हाँ, वो समझा दे। ये माँ। का होगे नरेश? ते ह जाहूँ कहाथस ना? हाँ बेटा। त प्रेम से जाओ, प्रेम से आबे। हाँ। ममा सन कोई प्रकार के विवाद नहीं मत होबे, है ना? हाँ। हमर घर भगवान के दे बिकट संपत्ति हे। हाँ। ले पाँव परत हूँ। खुश रह बेटा। मोरे अंगना मा गड़े हे जैतखाम, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। जय हो बाबा। मोर अंगना मा गड़े हे जैतखाम, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। मोरे अंगना मा गड़े हे जैतखाम, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रहे ना। ए बाबा तोरे निशानी अमर रहे ना। बाबा तोर खुमारी अमर रहे ना। बाबा तोर खुमारी अमर रहे ना। अमर रहे ना, अमर रहे ना। बोल। चलो गा, घर डहर चलना चाहिए। काबर खेत डहर दवई छीते बर बनिहार मन ला भेज दे हंव, अउ खाना बनाए हे, नहीं बनाए हे, भौजी पता करना चाहिए। ए भौजी। ए, का होगे देवर बाबू? बनिहार मन ला खेत डहर भेज दे हंव। हाँ। दवई पानी छितई चलत हे। हाँ। अब्बड़ तना छेद बन दिखत हे। हाँ। हाँ, त उही डहर जाए लागी, त खाना बनिस ते नहीं बनिस कहत रहे। खाना? हाँ। सुनत हस बाबू? हाँ, हाँ। खाना तो नहीं बनाए हों यार। अइसे? ते खेत जाहूँ कथस ना? हाँ। ते खेत ला घूम के आ, तोर आत ले मैं भात साग रांधहूँ। अइसे ना? हाँ। ले चल, ठीक हे, चल। ए दे दाई दीदी हो, मोर देवर बाबू खेत डहर चल दिस, सास ससुर मन ममा ससुर घर चल दे हे, त मैं घर में काय करहूँ? तेकर ले अच्छा मोर माँ सन मिल। हाय लचक जाए करिया मैं जाऊं कैसे मैया हो। हाय लचक जाए करिया मैं जाऊं कैसे मैया हो। काकर घर बइठे ल गे ते। ये भाई! आई मोर बेटी वो। आई, आई, कइसे हल्का हो गे टूरी? माँ, पाँव परत हँव या। आई, आई, खुशी रह बेटी, खुशी रह वो। बस माँ। आई, बड़े दिन में तीजा आई टूरी। बने दिन में, त ते गे रेहेस त नइ आहूँ या। आई। तीजा बर आबे कहिके। त कड़ू भात खा का हस टूरी? का हूँ या? त कइसे एक ठिन होटल में भजिया खात रहे तारे? खा रेहेंव या वो दिन। आई, वो दिन खा रहे टूरी। त? अच्छा, ये का हे टूरी? आई, एला कहेस माँ? हाँ। तोरे बर तो लाहूँ या। आई, ये मोर बर? हाँ। ये दाई, तोर असन बेटी रहे महतारी मन गंगा ना। हाँ, सब झन के बेटी असने रहे वो। आई, का नाने टूरी? देख ना माँ। त ये का हे? एला कहेस माँ, ए तोर दमांद के हरे या। त ओला कइसे करथो? तोर दमांद सेविंग कर। आई, त हमर तो नहीं। तोर दमांद के बैग में डाले रिहिस, आगे होही। आई, त का मोर बर नाने टूरी? तोर दमांद के वो, तोर दमांद। आई, दमांद के हरे? आई, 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 अब का नाने टूरी? देख ना या। आई, आई, आई। काला काला देखत हस वो। त ते तीजा आहत ते गाँव का तीजा आहत हो? तोरो बर लाहूँ माँ, बैग ला देख ते ह। त ओला कइसे करथो? ए सेविंग करथे, ओकर पहिली कहीं गजगजा मारथे माँ, महूँ नइ जानँव। आई, आई, गजगजा वाले हरे टूरी? आओ। आई, अब का नाने? ते कइसे करथस एला वो? त ते मोर बर नाने हस का टूरी? तोर दमांद के या। त तोर खटिया रेंगा का दमांद के नाने? मैं नइ गोठियाँव। ओकरे सेती तीजा बोला हा तोला वो। दमांद के नाने कहिके हम नइ गोठियाँव। ए माँ। अल्लाह खाने दाई काय? माँ, तो बेटी कब्बू मत मिलतिस वो। ए दिया तोर बर बताहूँ। लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तोर गजरा। गजब फूले रे, गजब फूले रे, गजब फूले रे, गजब फूले रे, गजब फूले रे। कइसे का? संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कइसे लागिस? अगर बने लागिस होही त वीडियो ला लाइक करो, शेयर करो अउ कमेंट जरूर करो। अउ मोर चैनल में नवा आए होहू त सब्सक्राइब जरूर कर देहू। अउ ये गम्मत के आगे के कहानी आप ला भाग 2 में देखे बर मिलही। तब तक के लिए आप ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।